जब अपने आदमी की सेवा करबू तो बहुत पुण्य मिले। आदमी कहे कि आदमी एक दिन आदमी अपन कोई हाथ पकड़ के हाथ थाम के लिए और अपने घरे अपन धर्म पत्नी मान लें तो तोरो फर्ज बा कि धर्म पत्नी के नाते धर्म पत्नी होवे के नाते तोरो फर्ज बा कि अपने आदमी के इज्जत करी, खातिर भाव करी, उनके का कहत बान उनका सब बात सुनी। शादी भइले के बाद आदमी के हिसाब से रहे के चाहिए। शादी भइले के बाद अपने आदमी के हिसाब से रहे के चाहिए। उनकर बात तू सुना, तुहार बात तू सुना। दू पति पत्नी के यही से शादी होला, दू बंधन बन जाला, बंधन में बन जाने रोज। तो पति पत्नी विशेष रूप से देखा तो अगर अपन पति सही बा तो सब सही, सब समाज सही बा। अगर अपने पत्नी की इज्जत भावना पति के भी चाहिए कि अगर पत्नी वहाँ रही तो उन्हें शादी करके लिया ले, उनकर नैहर छुड़ा के लिया ले, उनके माई बाप से अलग करके लिया ले, तो उन्होंने को देखभाल करा, अपने मतारी की भी देखभाल करा, अपने पत्नी की भी देखभाल करा। वही तो मतलब अपन सबके छोड़ के अवलिन तो रही नाते अवलिन ते नाते पति के यही फर्ज बनाला कि पत्नी के भी अपने देखभाल करी, और पत्नी का भी फर्ज बनाला कि वो अपन माई बाप देखते हुए तुम्हें अपने घर में स्थान देना, अपने घर में जगह देने। और सबसे बड़ी तो बात ही होला कि जैसे अगर देखा अगर वही आदमी औरत के जब शादी ना भला, बहुत लोग बहुत गलत निगाह से भी देखे लेन, बहुत गलत लोग भी अफवाह उड़ावे लेन। बस वही आदमी के नाते समाज में बहन हो चाहे बेटिया हो, उन लोग को कितना मतलब रौनक आ जाला, चेहरा पे लाइट आ जाला, जिंदगी बन जाला, जिंदगी सुधर जाला कि मतलब वही आदमी से मतलब कोई कुछ कहाला नहीं। अगर जेकरे आदमी ना है, अगर जेकर शादी ना है भइला, देखो कितना लोग मजाक उड़ावे। अगर शादी हो जाला एक से सारा दुनिया उजियार हो जाला, एक ना वही आदमी से सारा दुनिया उजियार हो जाला, वही आदमी जब मेरी ना रहला तो लगल कुछ दुनिया बिखर गई। तो वही आदमी तो अगर पूजा करबू सबसे बड़ा पुण्य वही बा। मंदिर में करा या ना करा, सबसे बड़ा पूजा अपने पति को होला। कुछ लोगन के लगत है कि हम ज़्यादा बोलत हैं, तो वही अपने आदमी से ही दुनिया बा। अगर अपनी दुनिया में अपन आदमी ना बा तो सब उल्टा सीधा मुंह से कहाला, बोली माराला, बोली ठोली मारे लगला। तो भैया सबसे बड़ा पहली बात सब लोग अपने पति की सेवा करा। पति से तो दुनिया बा, अगर पति ना बा तो दुनिया में कुछ नहीं बा। लोग तरह तरह को अशब्द बोले लगल, अशब्द गंदी निगाह से देखे लगल। तो आपन आदमी चाहे जैसन भी हो, कितना भी खराब हो, लेकिन आदमी तो आदमी हो। वही आदमी से जब अपन सुहाग बनल आला तो सब अच्छा लगला। अगर वही कुछ हो जाला तो दुनिया बिखर जाला। एक दिन जब शादी होला तो अलग ज़िंदगी शुरू हो जाला।